नमस्ते प्रणाम आप सबके। हम रोहित दुबे सबके दिल से प्रणाम करतनी, गोड़ लागतनी। आप सबके बीच में एगो गीत आप सबके जरूर पसंद आई, बढ़िया लागी तो एकरा के शेयर करे के हुई, काहे से कि आप सबके सपोर्ट मिलेला, प्यार मिलेला, आशीर्वाद मिलेला तो हमनी के मन थोड़ा दूसरा किस्म के हो जाला। आप सबके आशीर्वाद से, माई के आशीर्वाद से, गुरु जी लोग के आशीर्वाद से हमने के आज कुछ गावत नहीं जा, बजावत नहीं जा, सब आप ही लोग के देन है। आई वो गीत आप सबके बीच। अरे कि चलता डहरिया पीरा जाला पाव रे, चलता डहरिया पीरा जाला पाव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, चलता डहरिया पीरा जाला पाव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। आगे भाव लागल। आगे भाव लागल। जाए के अकेल बा संगी ना साथी, अरे कि नइखे सवारी रे घोड़ा गाड़ी हाथी। आगे कहतरी कैसे, अरे कि जाए के अकेल बा संगी ना साथी, अरे कि नइखे सवारी रे घोड़ा गाड़ी हाथी। भाव लागल। बीच दरिया में, अरे बीच दरिया में नइखे नाव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। आगे भाव लागल कैसे कहत रहे, करबू जवन पैबू कमैबू हे खैबू, अरे कि दोसरा के देखी देख अनेरे पछतैबू, अरे कि करबू जवन पैबू कमैबू हे खैबू। कुछ नहीं के दुनिया में, जिंदगी में कुछ नहीं के, 4 दिन के जिंदगी बा, हंसी से खुशी के से बिता लेवे के बा, ना तो हाई हाई करब एक दिन चल जाए के बा, तू लेजे रह जाई, लेके केहू ना जाई। आगे भाव लागल। अरे कि करबू जवन पैबू कमैबू हे खैबू, अरे कि दोसरा के देखी देख अन्हेरे पछतैबू। जरूरत रहे तरी सतुए पर सबूर करा, अरे सतुए पर सबूर करा,
बोलाबो रे जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे बलमुआ के गाँव रे अजुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। नमस्ते प्रणाम। बढ़िया लागल हुई करके आप सब अपन भाई लोग के सबके भेजे को हुई ताकि सब कोई सुने। हमरा में जौन भी कमी होके हमरा में वो कमेंट में लिखे कि तारा में कमी बा, आगे से प्रयास करिए बढ़िया गावे के। आप सबके प्रणाम। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।